जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, आज के हमर ए वीडियो में मैं आप मन ला बजाए बर सिखाहूं सुनील सोनी जी के नवा गीत ए गोरी ए गोरी वो मया मोला तोर से भारी लागे। अभी भैरा काका वाला जो काफी ट्रेंडिंग में है गीत हा। तो संगवारी हो, ए गीत के ओरिजिनल स्केल है 2.5, लेकिन एला हमन सीखबो चौथा स्केल से। तो एकर नोटेशन है, तो संगवारी हो, बिना देरी करे ले सीखे के चालू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहले आप सबों से निवेदन करहूँ, चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लव और साथे साथ बेल आइकन के घंटी ला घलो दबा दहू। अउ एक ठन अउ रिक्वेस्ट है, कोई भी गाना ला सीखे से पहली गाना ला अच्छा से सुन ले करव, ताकि आप मन ला गाना कंठस्थ हो जाए। ओकर बाद पियानो में निकाले बर सीखहू अउ हल्का फुल्का नोटेशन के मदद ले लहू, तो आप मन अच्छा से गाना ला प्ले कर सकथव। तो संगवारी हो, गीत के शुरुआत कुछ इस टाइप से होथे। ठीक है संगवारी, तो ओकर फर्स्ट म्यूजिक है बांसुरी पार्ट। तो बांसुरी पार्ट यहाँ से चालू करबन, चौथा स्केल में बजात हन, तो ऊपर वाला सा से, कर्ण स्वर लेवत जाना है ना, यहाँ कर्ण स्वर लेना है एक ठो। ठीक है, ये वाला, ये वाला, ओकर बाद ये वाला, ओकर बाद, ठीक है, ओकर बाद ऊपर, ठीक है, ओकर बाद फिर से, ठीक, ओकर बाद एकर आगे के म्यूजिक है बेंजो पार्ट प्लक के, तो कुछ इसी टाइप से है। यहाँ से ठीक है संगवारी, ओकर बाद एकर अगला है। एमा फिर से हल्का से कर्ण स्वर लेना है, सिर्फ एक ठन बटन में ना, ये वाला। ठीक है, यहाँ तक रहिस हमर फर्स्ट म्यूजिक। अब मैं सब्बो म्यूजिक ला आप मन ला स्लो मोशन में एक बार बजा के बतात हूँ, अच्छा से नोटेशन के साथ, एक एक उंगली में, ध्यान से देखो, ठीक है। रिपीट करना है एला। ओकर बाद अगला है। ठीक है संगवारी हो, अगर आप मन ला क्लियर नहीं हुई तो एक बार आप मन वीडियो ला रिपीट करके देख सकत हो। दो बार ले समझा हूँ काफी अच्छा से, एक एक उंगली में स्लो मोशन में समझा चुके हूँ। एकर बाद आगे आही गाना, तो गाना हमर चालू होही हमर मेन नोट सा से, यहाँ से। गाना के बोल है, ए गोरी ए गोरी वो, गोरी ए गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। तो यहाँ से बजा के चालू करबोन। फर्स्ट लाइन है, ए गोरी ए गोरी वो, तो यहाँ से, ए गोरी ए गोरी वो, ओकर बाद, गोरी ए गोरी वो। मया मोला तोर से भारी। यहाँ से, यहाँ से। लागे, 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 लागे। एक बार फिर से देखथन। ए गोरी, ए गोरी वो। First line. गोरी ए गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ठीक संगवारी, ओकर बाद एकर आगे हे, ओकर बाद आगे हे। ठीक है, तो का है, जब ले तोला देखे मैं हो गेंव मोटर कार, इसी टाइप से कुछ ना। तो यहाँ से, जब ले तोला देखेंव मैं हा हो गेंव मोटर कार। ठीक है, ओकर बाद फिर से रिपीट, दा, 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 दा। दा, दा, रा, दा, दा, दा। दा, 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 दा। ठीक है, एक बार फिर से रिपीट करथन। दा, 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 दा। दा, दा, रा, दा, दा, दा। दा, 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 दा। दा, दा, रा, दा, दा, दा। दा, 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 दा। छोटे से म्यूजिक पीस है ना। और फिर से, ए गोरी, ए गोरी वो, गोरी, ए गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, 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 लागे। तो संगवारी हो, इस टाइप से ये गाना के जो मुखड़ा है, एकर फर्स्ट म्यूजिक और मुखड़ा बजथे। अब बहुत ही जल्द एकर अगला जो भी है गाना के बीच के म्यूजिक अउ अंतरा, ओकर ट्यूटोरियल मैं आप मन के बीच में लाहूँ। तो आज के लिए बस अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।